का भाई हो लइकिया चल गई जौन परसौआ देखले रहनी सन। ना मर्द भैया पे तू बे हरे बिया। ओकरा पर दिल आ गइल बा हमार, ओकरा के देखलो बई बरा। हाँ हाँ वो अबे आइल नहीं खे। हैं अबे आइल नहीं खे वो आई भर ले। चलबो देखल जाओ। चलो तो ओकरा के तनी देख के अइबो कहां बिया उ। रुको देख के आवत। देख के आबो हम ही जबानी ठीक बा। फोन कर हमरा के देख के आबो तनी कितना देर में आवती है। आ गइलो। देखो हां चल दिल बिया। चल देले बिया केने केने बिया। शहर से आवत है। अच्छा आज भैया देखो केहू तरे ओके छू ली हो एकदम एकदम हां छू लियो का ओकरा के सब एकदम पूरे पूरे छू लियो। हां हां पूरे पूरे छू लियो तार मन के जो लालसा बा हां हां एकदम पूरा हो जाई। हां पूरा हो जाई। हां चल जाओ। हां चले के चलो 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 चलबो।